त उन में पहिरीं वैदिक ॾेखारियो आहे, सिंधु नदी, तंहिंखां पोइ बुद्धा जो अचणु, राजा ॾाहिर जो अचणु, अलेक्जेंडर, सूमरन जो घराणो, समन जो घराणो, ऐं शाह सचल सामी, भगत कंवरराम, अंग्रेज़नि जो ज़मानो, हेमू कालानी, मतिलबु एंड ताईं ऐं आज़ादी ताईं। त हिकु पूरी हिकु हिस्ट्री उनखे डांस ऐं विजुअल्स जे ज़रिए पेश करण जी कोशिशि कई आहे। ऐं जिन बि ॾिठो आहे ॾाढो सारायो आहे कि हिकु बिल्कुलु ई नई देन आहे सिंधी संस्कृति खे। तव्हां पंहिंजे परफॉर्मेंस सां गॾोगॾु तव्हां इहो बि चाहियो आहे त नेक्स्ट जनरेशन में बि इहो हुनर अचे, डांस ऐं बैले जे प्रति असांजे बालिकाउनि में हिकिड़ी ललक ऐं चाह पैदा थिए, त तव्हां पाण एकेडमीअ जी पिणु स्थापना कई, बर्पा कई तव्हां एकेडमी, त अटकल घणा ॿार हिन में नृत्य कला जो प्रशिक्षण वठी चुका आहिनि? ऐं ॿियो अॼु जी तारीख़ में तव्हांखे छा आहे संतोष त इहा एकेडमी जंहिं पर्पज़ सां ठाही हुई उहा पंहिंजे पर्पज़ में कामयाबु थी रही आहे? मूं काफ़ी सेखारियो बि आहे, जेके मूं बैलेस कया आहिनि उहे मूं अलॻि अलॻि हंधनि ते वर्कशॉप्स करे उन्हनि खे उन जी जानकारी ॾिनी आहे। ऐं जीअं चवंदा आहिनि कि ॿुधण सां माण्हू काफ़ी त विसारे छॾींदो आहे, ॾिसण सां थोरो घणो यादि पवंदो आहे, पर जॾहिं उहो ॻाल्हि पाण माण्हू कंदो आहे त उहो वधीक यादि कंदो आहे। जीअं हाणे भोपाल में बैरागढ़ में बि मूं जॾहिं प्रोग्राम कयो त वर्कशॉप कयो, उते छोकिरियूं आयूं, उन्हनि ख़ुदि उहे डांसिस सिखियूं, त उन्हनि खे वधीक उनजो असरु थियो। लाइक जयपुर में बि कयमि, टीजड़ी जो उन्हनि आइटम कई त उन्हनि ख़ुदि पंहिंजा सला पोखिया, त इन्हनि खे सॼो कल्चर जो हिकु मतिलबु सीख नॉलेज मिलियो। ऐं उते जो जेको तीज फेस्टिवल आहे उन सां कीअं मुशाबत थो रखे, कड़वा चौथ ऐं तीजड़ी में कहिड़ियूं कंपेरिज़न्स थी सघनि थियूं। त अहिड़े नमूने मूं काफ़ी प्रचार करण जी कोशिशि कई आहे हिंदुस्तान में, हिंदुस्तान खां ॿाहिरि बि जिते बि वई आहियां। लाइक हाणे अमेरिका में जेको प्रोग्राम हिननि कयो इंटरनेशनल सम्मेलन, त नेचुरली उते एतिरा आर्टिस्ट वञी नथा सघनि, त उते मां हफ़्तो खनि अॻु वञी उन्हनि खे सभु आइटम्स काफ़ी डायरेक्ट कयूं हुयूं, लाॾो, वंदे मातरम ऐं थधिड़ी जी पता डांस जेको पतो कंदा आहिनि सिंधी ख़ासि करे। त उन्हनि खे हिकु क़िस्म जो हिकु ॿिज त विझण जी कोशिशि कई। हाणे बाक़ी उन्हनि खे उन्हनि जे पेरेंट्स ते बि मदार रखे थो कि केतिरे क़दुरु उन्हनि खे हू एक्सपोजर ॾियनि था सिंधी कल्चर जो ऐं अॻियां वधाइनि था। तव्हां जीअं ॿुधायो त प्रशिक्षण तव्हां सॼे इंडिया जे जुदा जुदा शहरनि में बालिकाउनि खे ॾिनो आहे ऐं उनजो नतीजो बि असां ॾिसी रहिया आहियूं। पातो थोरो उहो उन जे करे पातो, कम्यूनिटी जे सपोर्ट जे करे, लेकिन उहो सपोर्ट कंटिन्यू थियणु खपे। ईअं न सोचणु खपे कि बसि हाणे हिनखे घणो ई प्रोग्राम थी विया, बसि हाणे ॿियो कुझु कयूं। ॿियो कुझु बि करणु खपे, प्लस कंटिन्यूअस हिनखे प्रोत्साहन मिलणु खपे। जीअं हाणे सिंधु धारा ठाहे मूंखे 2-2.5 साल थी विया आहिनि, पर मुंहिंजा शोज़ थिया आहिनि सिर्फ़ु 8 सॼे हिंदुस्तान में, सॼी दुनिया में। मां चवंदा छो जो सिंधी त सॼी दुनिया में आहिनि न, त 8 शोज़ सॼे साल में मुंहिंजे ख़्याल खां तमामु घटि आहिनि। जेको कलाकार लगातार कमु करे थो त कला ऐं कलाकार चयो वेंदो आहे त गॾिजी करे एकाकार थी वेंदा आहिनि, त उन जे बिना कला जे प्रस्तुतिकरण या परफॉर्मेंस जे बिना त कलाकार जो अस्तित्व बि कोन्हे ऐं लगातार इहो हलण वारी शइ आहे। तव्हां हिकिड़ी ॻाल्हि बि ॿुधाईंदा, तव्हां एतिरे मुल्कनि में विया आहियो ऐं तव्हांखे अलॻि अलॻि जुदा जुदा क़िस्म जा एक्सपीरियंस थिया हूंदा। सिंधु घाट ते बि तव्हां वेरी फर्स्ट ईयर जॾहिं शुरू थियो सिंधु दर्शन उत्सव, शायदि 1998 में तव्हां परफॉर्म कयो हो, उहो एक्सपीरियंस कीअं रहियो तव्हांजो? मूं 1990 में जॾहिं बैले ठाहियो हो सिंधु, गोवर्धन भारती लिखियो हो, सी अर्जुन म्यूज़िक उनजो डायरेक्ट कयो हो, तॾहिं ईअं ई सोचियो कि शायदि कॾहिं मां सिंध वेंदसि, शायदि कॾहिं उते ई प्रोग्राम ही सिंधु आराधना करण जो मौक़ो मिलंदो, लेकिन उहो अञा ताईं मुंहिंजो सुपिनो साकार न थियो आहे। लेकिन 1998 में सिंधी एकेडमी दिल्ली जे पारां मूंखे इन्विटेशन मिली कि मां लेह लद्दाख में वञा। लेह जो नालो तॾहिं मूं न ॿुधो, लद्दाख ॿुधो।
पर लेह में सिंधु नदी वहे थी ऐं असांखे उन जे किनारे ते ही आइटम करण जो मौक़ो मिलंदो, सच में तमामु ज़ाहिर नथी करे सघां मूंखे केतिरो आनंद मिलियो। हाँ बिल्कुलु। ऐं उते न उन वक़्तु कुझु स्टेज बि न हो, हिकु लकिड़े जो ई कुझु हीअं स्टेज ठाहियो ऐं एतिरो तूफ़ान बि अची लॻो, लेकिन असां पंहिंजो प्रोग्राम करे रहियासीं। अबाउ 3000 खनि सिपाही उते वेठा हुआ लद्दाख जा, असांजा सिंधी बि घणेई हुआ उते ऐं ॾाढो यादगार प्रोग्राम रहियो बिल्कुलु। तंहिंखां पोइ वरी मूंखे ईयर 2000 में उते घुरायूं जॾहिं वाजपेयी साहब तॾहिं प्रधानमंत्री हुआ ऐं LK आडवाणी साहब बि हुआ, उन्हनि जे साम्हूं ही आइटम करण जो मौक़ो मिलियो ऐं मूंखे एतिरी ख़ुशी थी कि उन्हनि खे एतिरा आइटम्स हुआ, सॼे हिंदुस्तान मां एतिरा आर्टिस्ट उते विया हुआ अलॻि अलॻि शहरनि मां, पर उन्हनि चयो हमें सिंधु नदी का ही आइटम देखना है। त एतिरी ख़ुशी थी कि अॼु मूंखे जेको ही मौक़ो मिलियो सो सिंधु नदी जे करे मिलियो, छो जो मूं सिंधी में ही प्रोग्राम कयो, त तॾहिं मूंखे ख़ुशी थी कि मूं ग़लति कमु न कयो, मूं सही कमु कयो आहे। सॼे हिंदुस्तान में इहो मञियो वेंदो आहे त अनिला सुंदर सिंधियुनि जी शीर्ष नृत्यांगना आहे। तव्हांखे छा थो लॻे जेको क्लासिकल डांस जो इम्पोर्टेंस हुयो पहिरियां, तव्हां मुंबई में रहो था, तव्हां वटि अभिनय जे क्षेत्र जूं भले उहे हिंदी फिल्मुनि में कमु कंदड़ नायिकाऊं आहिनि, उन्हनि खे बि तव्हां मार्गदर्शन ॾिनो आहे, त अॼुकल्ह जेके हे दौरु आयो आहे त उन में क्लासिकल डांस ऐं हिन कला जे बारे में शायदि उन्हनि जो एतिरो रुझान कोन्हे, त उहा छा काई हिकु कमीअ जे रूप में हिन ॻाल्हि खे महसूसु कंदा आहियो? किन किन में त आहे अञा बि शौक़ु क्लासिकल जो, ऐं अञा बि क्लासिकल त ॿार सिखनि था स्कूल्स में, लेकिन अॼुकल्ह डांस पाण क्वालिटी मां सम्झां कि वधी आहे बिकॉज ऑफ टेलीविज़न ते बि घणेई प्रोग्राम अचनि था, नच बलिए एंड झलक दिखला जा ऐं ॿारनि जो जेको बूगी वूगी उन्हनि में उन्हनि खे वञणु खपे नंढनि ॿारनि खे, बिकॉज हर स्टेज पंहिंजो क़िस्म जो हिकु अलॻि ई इंस्पिरेशन मिलंदो आहे उतां। ऐं फिल्म जो जेतिरो तालुक़ आहे कि मूं सिर्फ़ु जूही चावला खे डांस सेखारी हुई, छो जो मुंहिंजे घर जे पासे में ई रहंदी हुई हिते कफ परेड ते, त उहा मूंखां सिखी हुई 6-8 महीना। बाक़ी फिल्म में मूं एतिरो कुझु कंहिंखे न सेखारियो आहे, न कॾहिं कुझु ख़ासि कोरियोग्राफी कई आहे, बाक़ी स्टेज ते मूं काफ़ी कमु कयो आहे। ऐं सिंधी ॿार घटि आहिनि मूं वटि जेके सिखनि था, उन्हनि में सिंधी ॿार घटि आहिनि। उहो छो घटि आहिनि उहो मूंखे ख़ुदि ख़बर न पई आहे कि जॾहिं ॿिया सभु ॿार एतिरो क्लासिकल सिखणु चाहिनि था, अचनि था, ही पर्टिकुलर सिंधी ॿार छो नथा सिखनि, उहो उन्हनि जे पेरेंट्स खां ई पुछणो पवंदो, उन्हनि जूं कहिड़ियूं वैल्यूज़ आहिनि जो उन्हनि खे रोकीनि थियूं ही कमु करण खां। तव्हांजे पंहिंजे परिवार में बि तव्हां कोशिशि कई आहे, ईअं चइजे ऑटोमेटिकली तव्हांजी बेबी खे बि वातावरण मिलियो ऐं रचना बि हींअर सुठा डांस परफॉर्मेंस करे रही आहे, त तव्हांखे छा लॻंदो आहे त बेले में ई हूअ अॻिते वधे या हुनजी पंहिंजी ख़्वाहिश ॿिए कंहिं क़िस्म जे डांस प्रोग्राम में अॻिते वधण जी आहे? रचना क्लासिकल सिखियो हो, कथक मूं उनखे सेखारियो हो ऐं ओडिसी गुरु शंकर वेहरा खां उन सिखियो हो। गीत गोविंद जॾहिं मूं कयो त कृष्ण जो पाठ रचना ई कयो हो। तंहिंखां पोइ जेको ॿियो बैले असां मूं डायरेक्ट कयो हो, जाग सिंधी जाग, उन में बि रचना हीरोइन जो कयो हो। ऐं घणनि नंढे हूंदे खां वठी छो जो मूं सां गॾु आहे ऐं छो जो डांस हिकु तमामु सुठी चीज़ आहे, कंप्लीट चीज़, जीअं मूं तव्हांखे चयो हुन में म्यूज़िक जो बि ज्ञान मिले थो कंदी आहे ऐं उनखे मूं वांगुरु प्रोफेशनलिज़म हिन में न आणणी आहे, पर त बि उन में उहा ग्रेस आहे ऐं शौक़ु आहे।